Hi guys, good afternoon. My YouTube channel Alexis official में आप सभी को स्वागत करता हूँ। जोहार। एखन आहो मैं कुम्हारी जोन हुआ बिरसा मुंडा स्टेडियम। आज 14-15 नवंबर में जीटा प्रोग्राम हो का है, वो प्रोग्राम के रास्ते मैं अपने सबके देखाए का हो। यहाँ से गेट है बनत है। 14-15 तारीख में 14 दिन 14 तारीख में कल्चरल प्रोग्राम और 15 तारीख में मास जनरल मीटिंग और 15 तारीख रात में जोनटा प्रोग्राम यहाँ चली ओके रास्ते मैं अपने सबके वीडियो में आज मैं अपने सबके जानकारी देता हूँ। इटा गेटटा बनत है यहाँ अरुणाचल प्रदेश के जोनटा कमेटी यहाँ के आदिवासी जोनटा बिरसा मुंडा प्रोग्राम के खातिर आज हम यहाँ प्रोग्राम हो गया थे। ओके रास्ते अपने सबके जगह के देखा था मैं मस्त सुंदर पेंडल एंडल बनत है और काफ़ी बहुत बढ़िया जगह ले हैं इदिके। तो आगे से मैं अपने सबके पेंडल देखा था और मैं यहाँ से जहाँ कहीं धुरिया धुरिया में खबर अपने तक नहीं पा होले से अपने सब मोर ई वीडियो द्वारा मैसेज द्वारा अपने सब गिला सुन के अपने सब प्रोग्राम में आवा। 14-15 दो दिनिया प्रोग्राम है। 15 तारीख में जनरल मीटिंग हुई और रात के 8-9 बजे से यहाँ नाइट प्रोग्राम हुई। तो सिंगर भी आवेन और बस मस्त यहाँ इंजॉय चली और 16 तारीख फुजरे प्रोग्राम खत्म हुई। तो आज मैं वीडियो बनाकर मकसद इतना लगो जो सब भी अंदर अरुणाचल पर जो सब दूर दूर में जहाँ उसमें अपने सब गिला खबर नहीं पहुँचे तो ये मोर वीडियो द्वारा फेसबुक यूट्यूब में मैं अपलोड करो था। बहुत बड़ो यहाँ बना है। तो यहाँ अरुणाचल के CM सब कोई पहुँचबेन तो देखे के लिए काफ़ी सुंदर लगत है और बहुत सुंदर जगह बना है, बहुत बड़ो से बना था। तो आगे से एकदम सुंदर से सजाते हैं। तो मैं आगे सबके पेंडल के बारे से थोड़ा देखा था। अगर मोरी वीडियो के तो के अच्छा लगी भले लाइक शेयर और कमेंट सब्सक्राइब जरूर कर देवा ताकि यहाँ 15 तारीख रात में बहुत भारी प्रोग्राम हुई, बहुत मस्त लगी और सभी के आबा सभी के संगे नाचबई गाबई और एंजॉय करबई और जाके हमें सभी के अपन कल्चरल ताके आगे बढ़ाबई। तो काफ़ी बढ़िया लगता है, पेंडल बनाते हैं, सुंदर लगता है जगह देखे के लिए से आदमी है, बढ़िया लगता है। तो ये दादाटा सुंदर से यहाँ सजा थे। दादा बाल काम करते नहीं, ठीक है, सुंदर से यहाँ बनाते। तो दोस्त अंदर दादा पूरा फायर फायर के यहाँ पेंडल एरे करते है, हाँ पूरा फायर फायर के। तो देखा था मैं इधर से। तो केउ जदि आबा हले से हिने एदिके साइड दिके वीडियो कर आगे तो नहीं जानकारी देबा। टॉयलेट बाथरूम ओ साइड दिके है, ओ जे जोनटा सेंटेंस लगाल देख पा था, सेंटेंस लगाल देखा था ओटा लागे ओटा। और एटा स्टेकटा हिया बनी और एदिके काफी आदमी हैं और इसमें अंदर काम करे अगला लागन हिया पेंडल सुंदर से बना थन ऐसा के जोहार दे। तो और अपने सबके आरो देखे हमें एदिके आगे काफ़ी बहुत बढ़िया से ये करते जाते एटाके। और नतून स्टेज भी ओपनिंग हुई है, देखो ओदिके स्टेज लगा था साथ सब है। तो गाइस अगर ये वीडियो के देख के अपने सब प्रोग्राम में जरूर आप welcome मैं अपने जरूर मैसेज भेजा था सब कोई के जो।